मंजू ए, ए मंजू। हाँ माँ। वो प्रीति के करे बेटी, तैयार नहीं होई के कॉलेज में? ए माँ, तैयार होने लाग रही है। लेट हो रही, मन्ने तो इसा लागे है आज। माँ, उठी तो इब से, चाय पी के ना, और नहाई है। रात ना तो वारी तक पड़े नहीं। देख कुलदीप भी आ ली। माँ। हाँ बेटा। कड़ गई प्रीति? तैयार हो है भाई। हाँ। तैयार होगा। मन्ने बेरा था, मैं लेट होऊंगा ना, उस दिन तो वा जानबूझ के लेट होगी। आजा, बैठ जा। इब हो जा तैयार, बैठ जाओ तो मैं चाय बना के ल्याऊं सूं। हाँ भाभी, चाय और प्या दे, हम पहले लेट हो रहे हैं। अरे आड़े बैठ जा, कि नू फंद्या ना बैठागा। बोल दे, बोल दे तावड़ी सी उसने। चाय बनावे तेरी भाभी, प्यार तै चाय बनावे तो पी के जा कर बेटा। माँ, चाय पीण का टाइम कोनी, कॉलेज में वार होण लाग रही है मन्ने। वा भी तो तैयार लाग रही हो ना, उसने छोड़ के क्यूकर जागा, गेले तो लिकड़ोगे। तैयार हो ले तावड़ी सी। हाँ भाभी। होगी तैयार? हाँ, तैयार होगी। आए। कुलदीप। सुगली सी, इब ती तैयार कोनी होई है। सांझ ने तो सोवे नहीं और तड़के उठे नहीं, तेरा यू दुख सब तै मोटा है। भाभी, बताइए, रात में कितनी बार ते असाइनमेंट तैयार करूँ थी? बेरा कोनी माँ, पूछो ना जी, तो उनका मैं पढ़ूँ हूँ और वो गेम खेली जा उसमें, मन्ने तो बेरा भी नहीं है, गेम है, पढ़ाई हो है। हाँ, पबजी का लग रहा या कॉलेज में भी। हाँ। धमकाया कर फिर, तू क्या खातर जा गेल्या? माँ, धमकाऊँ तो हूँ, मानना कोनी। ठीक से माँ, कोई बात नहीं, तैयार हो, ठीक चली जा, मैं इतनी चाय बना ल्याऊँ सूं। बना ले। चला। भाभी चाय बनाण गई इब। चाय तो बेकार। रोटी खा ली तने? आए, रोटी खा ली। माँ। माँ, लेट हो, हाँ, आगे खा लेवांगे, चल आजा। ठीक से माँ, ध्यान रखिए। मैं तो अपना ध्यान राख लूंगी, थम अपना ध्यान राखियो। ए मंजू, चाय ना रहण दे बेटी, जा लिए वो तो। जा भी लिए माँ। ए लेट हो रहे थे बेटी, वो चले गए दोनों जने। ए माँ, पिए जा और को बार लागर ने। कोई ना, गर्मी तो इतनी हो रही है, के चाह ना लासी पी ली होगी। सही कहा माँ। और प्रीति ने तो रोटी भी ना खाई ने। के करूं बेबे, बालक तो रह नहीं रही बेटी, तोड़ के उसके मुंह में घाल दूं। कहूं तो हूं माँ बेटी, खा पी के ना जा कर। खा पी के क्यों जाओ थी माँ, उठा तो इतनी वारी से। और बखत तो मैं भी ना उठांदी, किमे काम तो सै कोनी अपने, मखा अपना आराम तै नहा धो की और अपने कॉलेज में चली जाएगी। तन्ने तो मुंह ला दी वा, करण आले ने तो काम थोड़ा कोनी होया करदा घर में भी। और बेटी काल ने इसके पीले हाथ भी करने हैं, या उलाहना दुआओगी, हमने न्यू कहेंगे घर में भाभी भी आ रही थी, माँ भी थी। ये टाबर सै, खेलण खाण के दिन सै, अर आस्ते आस्ते सीख लेगी, बता के तावल सै। बेटी, टाबर तो ये बड़ी होगी, इब या बालक कोनी रह रही, कॉलेज में जाण लाग गई, और शिकायत है आओगा, काम बिना सिखाया ना हो इसने। ए माँ, ताम किम्मे ना कहा करो उसने, मैं आपे सिखा दूंगी, इसा तो किम्मे काम भी कोनी। भाभी तो नणंद की मेर लेगी और नणंद भाभी की लेगी, मन्ने तो बोलणे को ना देवां। हे माँ, मेर तो लूंगी, एक के तो नणंद सै लाडली कोडली मेरा। आज के टाइम में बेटी एक छोरी संभालनी बहुत बड़ी बात हो जाए है। हे माँ, अपना प्रीति ने संभालने की जरूरत ना सै, भोली ढोली सी छोरी सै। हाँ, बस है तो बेटी इसी है, और मैं तो न्यू कहूँ इसी है रहो ठीक सै, घणे चालू का जमाना ना है। चिंता ना कर, इसी है रहोगी या। ठीक सै माँ, मैं करूँ किमे काम। दाल बना लिए फिर आज। अच्छा माँ। ठीक है बेटी। छोरा बेरा नी कित ओड़ चल्या गया, न्यू कह था बाड़ी में पानी देना है। मैं मंदिर में जाऊं बेटी, लुगाई गीत गावे हैं। माँ। कुलदीप। कित जाओ? बेटा मंदिर में जाऊं थी, आ जा पर फिर जाऊंगी। बारिश का मौसम हो रहा, जा रखी मंदिर में। अरे गीत गाऊं थी, राम का नाम लिया हूँ दो घड़ी। रोज की राम का नाम मैंने ले माँ। जितना लिया जा इतना है थोड़ा बुढ़ापा में। और इब म्हारा काम के है, काम करण आले तो हम हो गए। काम तेरा यो है, खाट पे बैठ के आराम करया करे। मैं तो आराम में करूँ, तेरी भाभी कित काम करण दे है मन्ने, मैं तो बोर होगी बैठी बैठी। आज दिखी कोनी, कड़े जा रही वा? वो लाग रही है भीतर, गुलगुले बनवाए थे। अच्छा। ए प्रीति, भाई खातर गुलगुले आइए। क्या मरगी दोनों की दोनों? वो एक तो बनान लाग रही है, ले राकेश आ। आजा भाई, बैठ। बैठ गया। अरे कड़े रहो तू, दिखे ही कोनी यार। रवा कड़ा है, यू तो आड़े रह है, तू घरा नहीं रहता, तड़के चला जा सांझ ना, फिर तन्ने की दिखेगा यू। माँ, खेत में भी तो कमाना पड़े है, कमा के ल्याऊं, जिद्दे तो काम चले। ठीक है बेटा, काम तो करना ही पड़ेगा, पर बात देखण आली थी ना, इब यू आवे तो तू नहीं रवे, और तू हो जिब यू नहीं आवे। माँ ने दिखे ने। ले। ये बूझनी तो पड़ेगी। ले कुलदीप। के माँ इसमें? गुलगुले बनाए थे ये। दिखे कोन तने? गुलगुले हैं ये। तन्ने बनाए के? मन्ने तो ना बनाए। तेरी भाभी ने बनाए हैं ये। अच्छा, भाभी ने बनाए हैं। एक बात है माँ, तन्ने भी कुलदीप बिना गुलगुला भावे कोनी एकली ने? भाई वो राकेश, बात इसी है बेटा, मैं न्यू नी सोचदी अक मेरे दो बाळक सैं, मन्नै तो कुलदीप अपणा तीसरा बाळक मान राख्या, जणू थाम दो भाई हो साची। माँ, मैं भी यही सोचूं, ये मेरा छोटो भाई है। कदे न्यू ए ना लागे कि तेरे काका का छोरा है। माँ, एक बात मैं कहना चाहूँ हूँ। मन्नै तो कदे मेरी माँ देखी ए कोनी, तू ए मेरी माँ है। फेर न्यू बता कुलदीप, मैं तेरी माँ की ढाळ कोनी हो करदी बेटा, मन्नै तेरी इतनी मेर ममता आवै जितनी मन्नै राकेश की भी कोनी आंदी। तो मैं कद नाटूं माँ? एक दिन तू दिखै कोनी ना, मेरा जी ना लागै, साची ना चक्कर मार के जाओ तो यूं। अरे भाई, ते मैं माँ नै 5 दिन भी ना दिखो, याद भी कोनी करा राकेश कड़ै गयो। तन्नै ना कर दी होगी, मैं तो चल जाऊं जिब्बे फोन मिलवाए खड़ी हो जा, बेटा कित रह गया? बस ये भी खा ले गुलगुले। ए माँ, मेरे तो इसमें आत्मा खुश है। कुलदीप नै तू इतना प्यार करे ना, किस्मत आलो यो भी। मैं तो करूँ हूँ, थाम भी तो करो हो। मैं तो न्यू कहूँ हूँ, मंजू के काका की छोरी नी है, वा इसके आनंद मानी, वा भी कॉलेज में जा, मंजू तै बात कर कर इसके पीळे हाथ करवा। माँ, बात तो जमा ठीक कही है तैं, ब्याहण मान तो हो गयो ये बे। मैं आज ही बात करूंगो। अर मैं के करूंगो, मैं मंजू नै कहूंगो, पहली फोन करके किमे जिक्र करे। और मेरे तो कई दिन के मन में आ रही थी। ठीक सै माँ, मन्नै किमे काम, जाऊँ माँ। शर्मा गया निकम्मा। शर्मा गया माँ। अरे एक बात और बताऊँ के माँ, ब्याह देंगा ने, तो आपणो भी फर्ज उतरेगो। नहीं और लोग भी न्यू कहेगा, कोई किमे सोचे, कोई किमे सोचेगो। पाली हो, पोसी है, इतनो मन नहीं दिखावा, माँ माँ भी लागी रहे, मेरो बेटो, मेरो बेटो। एक दिन ना आता ना साची राकेश, मेरी ना आत्मा न्यू रह है, तड़पदी सी, बेरा नी कित जा रहा है, आज शकल ए नी देखी। माँ कह दे ना, साची मेरी आत्मा ठंडी हो जाए बेटा। जो तू माँ कह है ना, अर जिब आके ना कुलदीप कह दे है, जमा न्यू हो जाए, जणू मेरा छोटा बेटा है। एक बात और बताऊं मैं तन्नै, मैं गाल में दिख जाऊं इसनै मैं, नीचे नै गुद्दी कर लेगो, इतनी इज्जत करे। इज्जत तो बहुत करे है, जिबे तो प्यारा लागे ही निकम्मा। तो मैं के मैं इसके साथ कोई बात करूं? ना। कोई भी चीज हो, मैं तन्नै नहीं कहूं माँ, या चीज कुलदीप खातर है। जिबे तो मैं करूँ हूँ इतनी, जब थाम मन्नै हटाओगे तो फिर मैं के कर लूंगी एकली? और माँ, तन्नै एक बात बताऊं के आज तक मेरे दिल और दिमाग में कदे भी न्यू कोनी आई कि यो पड़ोसी है। मैं सगे तै भी बढ़िया मानूं इसनै। मानना भी चाहिए बेटा, तेरी काकी बहुत बढ़िया लुगाई थी, अर मन्नै तो यो अपणा धर्म का बेटा मान राख्या, अर तू भी अपणा धर्म का भाई मानना ही इसनै। मैं धर्म को भाई मानूं, अर धर्म को भाई कोनी, मैं तो सागी भाई तै बढ़िया मानूं। ले। ऐसो भाई मिले बाद में तो चाहिए के ये खा ले गुलगुले, अर मैं दो घड़ी राम का नाम ले आऊं इब। ठीक है माँ। चिंता ना कर प्रीति, जो तू कहोगी ना, वो ही होगा। ठीक सै के? अर मेरे खातर तो सब कुछ तू है, तेरे तै अच्छा मन्नै इस जिंदगी में सै भी के। तू सच बोलण लाग रहा है ना? हाँ प्रीति, तेरी कसम यार, तू जान है मेरी। अच्छा, ठीक है, तो इब चालां, कदे कोई देख ले, उरे घर ने बता देगा। चल, कोई कोनी, आ जा। और वो भी मन्नै भूख लाग रही है, आज गोलगप्पे खावांगे। माँ। आ जा तौली ही। रहण दे ना, मेरा जी ना करता मामा के जाण का, तू चली जा। तेरी नानी ने के रखा है, याद कर ली तू। अरे तो तेरी छुट्टी पड़ी 2-3 दिन की, फेट आवांगे बेटी। तो माँ धक्का क्यों करण लाग रही जब जी ना करता मेरा? के कहो माया प्रीति? तेरी नानी न्यू कह प्रीति ने ले आइए, मैं भी देख लूंगी, के बेरा कद टुलक जेगी। Our new कह मेरा जी ना करता, मैं ना जाती, बता क्यां ती नाटै है या। तू क्यां में नाटै भाई? भाई जी ना करता मेरा। माँ। जी ना करा, बूढ़ी लुगाई, उसको जी कहते थे मिलण जा आ। तुम सारे क्यों धक्का करण लाग रहे हो? म्हारी रेल का टेम होण नै हो रहा, कुलदीप धोरै तन्नै फोन करया कि ना करया? कुलदीप ने फोन कर दियो, आण लाग रही है माँ। ठीक सै माँ, इब आ जा सै, अर राखी बांध के चली जागी। हाँ, और मैं भी न्यू सोच रही थी, माँ दोनों भाइयां का कट्ठी बांध के ना फेर लेकर जा। ले, थाल भी सजा दिया तेरा ही। कुलदीप को तो फोन कर दियो एक बार। आवे, कुलदीप ने फोन करियो। देख माँ, मन्नै ना हो चक्कर, मैं जाके सोऊं, मेरी हिम्मत ना है कती भी। किसी बात कह रही है प्रीति? साल भर का त्योहार है, यू बाहण भाई के प्यार का त्योहार हो बेटी। अर मुंह बायां बाट देख्या करो छोरी तो। अब कद रक्षाबंधन आवै अर हम अपने भाई के हाथ के पोंची बांधां। मेरे तो एक चीज समझ कोनी आ रही, तुम मेरे लिए इतनी जिद्दी क्यों लगा रहे हो? जब एक बार कही थारे समझ कोनी आओ कोई से कभी। तेरे के हो रहा है म्हारे से? क्यां की जिद्दी लगा रखी है प्रीति? जब जाते मैंने बता दी कि आसंग ना है मेरी, फिर भी धक्का करण लाग रहे हो। फिर नानी बुलावे सै, चल जिए, के आंट लागे सै? तो अभी तू चली जा। माँ, के कहो थी? कुलदीप भी आ गया, पोंची बंधवा ले बेटा, न्यू बुलावे थे। क्या हो गया? देख, क्या हो गया? प्रीति, क्या हो गया? प्रीति। उल्टी पड़े माँ, चक्कर आवे है। चल डॉक्टर किमे खाया पिया सेध गया? ना, डॉक्टर के ना जाऊं। किसी बात कह रही है बेटी? जिब न्यू बता उल्टी लाग गई है, तन्नै चक्कर आ तो डॉक्टर के तो जाना पड़ेगा। ना माँ, मैं कोन जाऊं डॉक्टर के, न्यू ही चक्कर आ गया होगा, गर्मी घणी हो रही है ना। चल तो पोंची बांध दे बाहर का। कसम, गर्मी भी घणी हो रही। के खाया था सवेरे ही? याद ए कोनी के खाया था। आजा, पोंची बांध दे तन्ने। आजा भाई कुलदीप। हाँ, हाँ, माँ नै भी वारो है। ले, बंधवा ले कुलदीप पोंची। माँ, मैं पाछा आऊंगा, मन्नै किमे काम है। कुलदीप, माँ नै भी वारो सै, एक बार राखी बंधवा जाओ। हाँ बेटी, बांध दे, भाई कै बांध दे पहले। प्रीति। क्या बात है? प्रीति? क्या हो रहा तेरे हाथां में? थाली छोड़ दी तन्नै। कुलदीप कै राखी ना बांध सकती। ये क्या हो गया तेरे? क्यों ना बांध सकती तू पोंची इसकै? माँ, मैं कुलदीप के। हाँ, के कुलदीप? बोल ना। माँ। किमे बोल लगी? मैं कुलदीप के बच्चे की माँ बनने वाली हूँ। के कह रही है तू? माणस खाणी, तेरा कुछ बेरा भी है? हैं? तेरे नू बेरा है अक यू तेरा भाई लाग्गै धर्म का? राकेश पाछै है, पहले कुलदीप सै। मुंह संभाल के बात कर तू। के कहण लाग रही सै? अर ओड़ बात कही भी तो कही किस तरह? न्यू कह दे सब झूठ था। कहण लाग रही हूँ। कुलदीप। या सच्चाई है, या सच्चाई है, या सच्चाई है के? मर क्यों ना गई? मन्नै तेरे घेटी में गूठा क्यों ना दे दिया माणस खाणी, जिस दिन तू पैदा हुई थी? हे भगवान, मन्नै किसी कुलछणी तै जन्म दे दिया। के करा प्रीति तन्नै? न्यू करा कर। हाय, के करा? खड़ी हो, खड़ी हो। के करा यो? हैं? तू तो भाई मान्या करदी थी ना? हाय, भाई मान्या करदी ना? हाँ, मान्या करती। कुलदीप, के है यो? हाँ भाभी, ये सच है। इतने भाई को प्यार लाड है, माँ, माँ। के कमी रह गई थी मेरे लाड प्यार में? ये होगी भाई को प्यार। मन्नै अपने बालकां तै भी फालतू राख्या था। बस माँ, चुप हो जा। हाँ भाई, मेरे तै गलती होगी। गलती होगी? हाँ भाई, हाँ भाई का ये गलती बताओ तू यार। अरे, के कमी रह गई थी म्हारा प्यार में रे, हैं? तो इतनो मासा का दुख करियो। अरे, उसे मैं चेक करा था ना। माँ! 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 क्या हो गया? माँ! माँ, क्या हो गया? माँ! क्या हो गया माँ? माँ! ए माँ! माँ, खड़ी हो, मेरी बात तो सुन। माँ! माँ, तू भी माँ कहोगी इसने? हाँ, किस हक तै माँ कह है? हैं? माँ कहने शर्म कोनी आंदी तन्नै? डूब के मर जा नालायक, इतना भरोसा करया था तेरे ऊपर, अर तन्नै के करया? गलती होगी भाभी। तेरी गलती का अचार घालना कहीं पे। अरे माँ, माँ शब्द किसने कहो है? भाई, मन्नै माफ कर दे। माफ कर दे। विश्वासघात करया तन्नै, विश्वासघात करया कुलदीप। माफ करके मैं माँ कड़ तै ल्याऊंगो, माँ कड़ तै ल्याऊंगो मैं। मन्नै कोनी बेरा तो मैं खुद अपने घर में सांप पालण लग रहा हूँ। साची कहा करे, किसी पे भरोसा नहीं करना चाहिए। तेरे ऊपर इतना भरोसा करया, अपने सग्यां पे भी कोनी करा कोई। माँ, बोल ले माँ, एक बार तो बोल। अरे, तन्नै के कह दिया? जिद म्हारे खून में खराबी हो, तेरे शर्म नहीं आई जमा भी? और सांग रच दिया तन्नै यो। माँ, बोल एक बार। माँ, माँ, बोल एक बार। हौसला कर। माँ। कोनी बोल रही है? माँ। कोनी छोड़ी तन्नै। तेरे कारण यो घर आज बर्बाद हो गयो, तेरे कारण। मेरी बात सुनो, दोबारा मन्नै शिकल नहीं दिखा देगा। माँ, भाई, भाभी, थारे नाम का सारा मर गया, थामे म्हारे नाम का मर गया। लिकड़ जाओ। प्रीति, मैं कहा करदा तेरे तै, लेकिन तन्नै मानी कोनी मेरी एक भी। मन्नै के ना मानी? गलती तेरी भी है और गलती मेरी भी है। मेरी गलती है? और मेरी है के गलती? मैं तन्नै रोया करदा, मान ले प्रीति, ये बात अच्छी कोनी, तन्नै मेरी एक नहीं मानी। तू नाट्या करदा, तू तो मिनट में बदल गया। हाँ, मैं जिसा भी हूँ ना, पर तेरे तै ठीक सूं। सर, स्टार्टिंग तै लियो। हाँ, मैं जिसा भी हूँ ना, पर तेरे तै ठीक हूँ। तू तेरी माँ की तेरे भाई की अर भाभी की नहीं होई, मेरी कित तै होगी? अर मैं चल लिया इब। कुलदीप, सोच ले, तेरे कारण मन्नै सब किमे छोड़ दिया अर तू ही मन्नै छोड़ के चला गया। ना ही घर की रही, ना ही घाट की।